इब तक लेट रहे हो, काम पे कोन जाणा? उठ जाओ ना। पहला बार होगी, लो चाय पी लो। और कुछ पैसे की जरूरत है, पैसे दे दो। चाय पी के जल्दी आ जाओ। चल। इस बिज्जे ने भी मेरा खून पी लिया। घर में कोई आवै जब आवैगा। हेलो। हेलो। कित है बिज्जे? अरे मैं रास्ते में रह गया, कोई काम हो गया था। तन्ने मेरी कोई फिक्र कोनी, मेरे कानी भी देख ले थोड़ा बहुत। और घर में कोई आ जाएगा ना, फिर आइए तू, इतना ना आइए। ना टेंशन ना ले, यो आया हूँ 5 मिनट में। जल्दी आ जा। ठीक है। ठीक। हे भगवान, इब तक कोनी आया। आ गया के? कितनी बार लगा दी। अरे यार विजय, यो के हाल बना रख्या? कितनी भूंडी सी शकल हो रही है। पर तू तेरा ख्याल तो राख नहीं सकदा, तू मेरा के राखेगा? मेरा यो हाल भी तेरे कारण हो रहा है। लोग तो प्यार में पागल हो जाएं और कोई मोडे बन जाएं। मेरा तो कम तो हाल ए बिगड़ा है, बाकी मन लाग है। तू मन पागल तो करके छोड़ देगी। तू के पागल होगा? पागल तो मैं होगी तेरे प्यार में। एक बात बता ना, तन्ने माड़ा लड़न खातर बुलाया था? सारी हाण ताने मारी जाएगी, काम सै वो करने। ठीक सै, तो आ जा। विजय, नेहरू घर नै इस टाइम कोई तो रोल सै, बतानी पड़ेगी आपको। विजय का फोन। Hello, hello. हाँ पूजा। हाँ। आज तो एक भारी गड़बड़ होगी। गड़बड़ होगी? के गड़बड़ होगी? ये मैं घर तै लिकड़्या ना। या सौ ने देख लिया। हाँ, ये सौ ने देख लिया। मन्ने तेरे तै कही थी ना, लिकड़ै तो देख के लिकड़िए। अरे मेरी बात सुन ले, सारी बात तू ही संभालिए। वो तो ठीक है, मैं करूँगा सौ तै बात, लेकिन तू भी थोड़ी चौकन्ना रहिए। ठीक है। ठीक है। हे भगवान, या के बन गई? कदे अशोक घरां बता दे, अर जै अशोक नै घरां बता दे, तो मेरी तो चोरी पकड़ी जाओगी। के करना चाहिए? विजय नै कही तो है, मैं आप संभाल लूंगा सारी। विजय देखेगा जो कुछ होगा। अरे विजय, सुन तो। के बात, हमने भी याद कर लिया कर रे। याद करना भूले करते भाई। एक बात बता, भूलण नै तन्ने याद कद करया? एकला एकला जिंदगी के मजे ले रहा था तू। अरे यार, तै क्या ना खाया? तो और के, 24 घंटे खाण पीण में तो गेल रहा, और स्वाद तै ले एकला, क्यों पागल सूं मैं? ना यार, सारी हाण इकट्ठे उठना बैठना, इकट्ठा खाना पीना। तेरे तै न्यारा किमे कोन करते, बोली पूछे। अच्छा, इकट्ठा खाना पीना, तै आज मन्ने देख्या कोनी कित तै लिकड़्या है, मन्ने पागल बनावै के? कित तै लिकड़्या हूँ यार, ऊँ खामखा बकवास मारी जाता तो। अरे मैं उन्हें घरां बता दूँ फिर। अरे देख अशोक, यो ये गलत काम ना कर। अरे कोनी करूँ, तू एक काम कर फिर। मन्ने भी कई दिन हो गए कहंदे, मेरा भी जुगाड़ बिठवा यार किते। तेरा जुगाड़ पक्का बिठवा दूंगा भाई, तो। एक कदे गोलीबाजी कर जा। गोलीबाजी की यार, सारी हाण का इकट्ठा उठना बैठना। खाणा पीणा इकट्ठा है। वो तो ठीक सै, पर तो मैं तेरे कितना ही गोलीबाजी करूंगा अभी। पर बता, कब सेटिंग बनवावेगा यार? बहुत जल्दी। वादा करे है ना? वादा। तो ऐश कर फिर, तू मौज ले, आपां नहीं बताण लगे किसे। ठीक है। कित जा ना तैं? ना, हांड गया। हांड आ। फंस तो गया भाई। अरे कृष्ण, कित जा है भाई? खेत में जाऊं भाई, पाणी का वार है। खेत में रहिए 24 घंटे, घर नै ना संभालिए। अरे के बात, नू किस तरह बोलै है तैं? अरे ठीक बोलूं सूं। के बात है? एक काम कर, घरक्यां नै खेत की कह के अर घर संभाल के देख, तन्नै बेरा पाट जागा आपे। नू कर, पाट रख्या है बेरा। काम कर ले, काम करण दे किसे नै, चल। भाभी, यो के कर रख्या तन्नै? के बात, न्यू क्यूकर बोलै है? भाभी लागूं तेरी, लुगाई तो लागदी, जबान संभाल के बोलिए। भाभी लागै है जिब्बे मैं बोलूं हूँ, बहू होंदी तो काट के दाब दूं रे। रहण दे, रहण दे काटणिया, पहलां न्यू बता मन्नै करया के है? तो रिश्ता फालतू के करेगी? म्हारा घर का नाश कर दिया तन्नै। नाश कर दिया? के कर दिया मन्नै? घणी भोली ना बणै, वो विजय के करण आया था? विजय? हाँ विजय, घर तै लिकड़दा देख्या मन्नै। मन्नै ना बेरा, मेरे धोरै तो आया कोनी। अगला नै पूछ ले के करण आया था। ठीक सै ना बेरा नै, आज पाट जाएगा बेरा, आ लेण दे भाई नै। तू अर तेरा भाई नै मन्नै फांसी तोड़ दियो। के करां भाई, मरण में जान आई। के हो गया तेरा? क्या दर्शन पट्टे ले पड़ी है? मेरे तै तू बोलै ए ना। के हो गया? तन्नै बेरा ही कोनी के होया है। के हो गया? किमे बताओगे जिब्बे बेरा पाटैगा। मैं बाथरूम में नहाऊं थी, किवाड़ की कुंडी कोनी लागी अर तेरा भाई नै भीतर बड़ गया आके। गलती तेरी है, उसनै के बेरा तू भीतर नहावै है। भीतर बड़ के हाथ पकड़ लिया उसनै मेरा। ना, या बात कोनी सीधी, कृष्ण इसा कोनी कर सकता। या बात तो मन्नै बेरा ही था, तेरा भाई की मानैगा, मेरी क्यों मानैगा? चल खड़े हो, तन्नै दिखाऊंगी, सूट भी पाड़ दिया उसनै मेरा। चल। अच्छा, या बात है। हाँ, या ही है। मेरे चाचा को कृष्ण को कर देगा। ओए, उरा। हाँ भाई, के कहा? ये काम करण लगे थे। कौन से काम है? अरे, जबान में लड़ाओ। मन्नै तेरे तै उम्मीद नहीं थी। तू इस घर तै लिकड़ जा। मन्नै शकल ना दिखा दिए। भाई, ऐसा के करया है? तो लिकड़ जा मेरी आंख्यां तै। कित जाऊंगा मैं भाई? लिकड़ जा। तू उरै क्यों आ गया? कोई कोनी, मैं काम का कालजा पाटण नै रहता। मन्नै मरवाओगा के इब? अरे के बात है, मुंह किस तरह बरगा मुंह कर रख्या है, के हो गया? चाचा, भाई नै मैं घर तै काढ दिया, अरे एक भी बात कोनी सुणी मेरी। क्यों, इसा के बात होगी, के कर दिया तन्नै? कोई कोनी बाहर। अर जिसका डर था, एक तो तन्नै सुल्फी साफ करी दी तेरे देवर की, एक वो छोटा सा कांटा और रह रह्या है, उसनै और साफ कर दे, बस आपां ए आपां। मतलब? वो तेरा घर आला, उसनै और पार कर दे। ना, ना, मेरे पै कोनी हो ये काम। ना। तन्नै किमे कोनी करना। एक गोली गेर दी शाम में नींद की, बाकी काम मेरा। ठीक सै, संभाल तो लेगा ना? टेंशन क्यों ले है? इब ताईं कोनी संभाल्या? चाचा, ये तो भाई नै मारण की बात कर रहे हैं, तू मेरे भाई नै बचा ले। ठीक सै, तू चिंता ना कर, तू चाल घर नै, ठीक सै ना? अर शाम नै मैं आ जाऊंगा, ठीक सै? मैं जाऊँ? हाँ, तू जा, शाम नै आ जाऊंगा मैं, ठीक सै? जरूर आइए, अच्छा। हाँ, मैं आ जाऊंगा, तू घर नै ना जाइए, फिर कट्ठे चलांगे। ठीक सै ना? तो मैं इतने कित रहूँ? इतना तू अपने गांव में कित भी चल जा। ठीक सै? शाम, नरेश धोरै जाऊँ? हाँ, नरेश धोरै जा। शाम नै 8 बजे से, ठीक सै? और आ जियो, थाम आ जियो फिर, हैं? मैं आ जाऊँ, 8 बजे। 8 बजे, ठीक सै, 8 बजे आ जाऊँ। ठीक है, अच्छा। के बात, रोटी भी ना खाई? तबीयत खराब है? ना, थोड़ी हरकत सी हो रही, तबीयत तो बहुत खराब है। अच्छा, ले चाय पी लो फिर, चाय ले बना के। आप चाय पी लो, मैं थोड़ा काम कर लूँ। पकड़ इसे। आ रे। अरे, तन्नै शर्म कोनी आई? हैं? किसे दूसरे का घर उजाड़ के आई, तन्नै कती वो कोनी आया? ताऊ, इसमें मेरी कोई गलती कोनी, सारा इसकी गलती है। चाचा, मैं इसके बहकावे में आ गई थी। ना चाचा, सारा करया धरया इसका है, नहीं दूसरा की हिम्मत कोनी दूसरा के घरां बड़न की। एक तो सारा इल्जाम मेरे क्यों धरण लाग रही है? जी तो करते फोन कर दिया करदी, आ जा साइड ते सी, और नहीं आंदा तो भी धक्के तै फोन कर करके धक्के तै बुला करदी। अरे, तेरे को लुगाई तो न्यू कह देगी, अर तू कुआं में पड़ जा, तो कुआं में को पड़ता नहीं। ताऊ, मेरी गलती होगी। मेरी गलती होगी। एक बात बताऊं तन्नै, लुगाई घर का नाश करवा दिया करे, आपका भी और दूसरे का भी। इब इसका तो होया था, और सेती तेरे घर का, इब तू जेल में जागा। समझ गया? गलती होगी, आज पाछै कोनी करूँ। आज पाछै कोनी करूँ इसी गलती। चाचा, इसनै छोड़ दे, गलती तो मेरी है, जो मन्नै भाई का विश्वास कोनी करया, इसका लुगाई का विश्वास करया। एक बात बताऊं भाई तन्नै, विश्वास लुगाई का भी करो, लेकिन सारी बात सोच समझ के, सब की सुन के नै, जब तू तेरे भाई की बात सुणै ना, तो आज यो दिन कोनी देखणा पड़ा। समझ गया? मैं न्यू नहीं कहता लुगाई की ना सुणो, सुणो लुगाई की भी, लेकिन भाई की भी तो सुण। सोच समझ के नै फैसला लेणा चाहिए ना। इस बरगे की कड़ै हिम्मत जो दूसरे के घरां बड़ जा। अरे एक बात बताऊं तन्नै, मेरी बात सुण ले, ये तो तन्नै छोड़ना है, और आज तो या बात नोट कर ली बेटा, ये अच्छी बात कोनी होती दूसरे घरां में झांकणा, अपनी जिंदगी खराब कर लेगा। हम तो कोई बात कोनी, तन्नै माफ करते हैं। ताऊ, मेरै सीख लागी, मैं इसा काम जिंदगी में कदे भी कोनी। कदे भी कोनी करे ना। चाचा, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दो। कोई बात कोनी बेटा, बालकां तै गलती हो ही जाए, लेकिन बालकां नै भी जो है ना, सोच समझ के कदम उठाणा चाहिए। कदे भी गलत कदम ना उठाओ, अपने घर की तरफ देखो। अपने घर की तरफ देखोगे तो घर में जो सै स्वर्ग होगा। ठीक सै ना? और कोई बात कोनी बेटा, नहीं, बालकां तै गलती हो जाए, गलती माफ भी करा। ठीक सै ना? बेटा, मेरा तो ये कहना है, अपने परिवार में मिलजुल के रहो, परिवार नै कदे ना पाड़ो। परिवार मिलजुल के रहेगा ना, तो अपना घर एक किस्म तै स्वर्ग हो जाए। मेरा यो है बेटा, अपने घर नै बसा, अपना जेठ, पति, देवर जो भी हो, सासू, ससुरा, उसकी सेवा करो, उसे में स्वर्ग हो। ठीक सै बेटा? और अपने सोच समझ के रहो। ठीक सै बेटा? ठीक सै। मिलजुल के रहो, हैं? ठीक। और कोई बात कोनी, बालकां नै समझा बुझा के रखा, हैं? ठीक सै बेटा, जाओ काम करो। ठीक सै, जा बेटा। ठीक है बेटा। बेटा, कोई बात कोनी, गलती तो बालकां तै होया है, लेकिन जो हमनै बालकां नै सोच समझ के चलना चाहिए, अपने घर की इज्जत रखनी चाहिए। सब तै बड़ी अपने घर की इज्जत हो। और मैं तो यह कहूँगा, अपने परिवार में मिलजुल के रहना चाहिए। इन चीजां में ना पड़ के ना अब ले भाई। तेरे ना मैं ना नीचे बैठ कर दी जा, हंसती जा, इसकी कर के ना। वो आता ही, कह दे। देखिए।